لوگ کو اپنے ذرائع کے ذریعے سانگلہ ہل میں ایک جوان لڑکی کے قتل کی اطلاع ملی۔ ابتدائی معلومات کے بعد یہ جاننے کے لیے کہ اس قتل میں کون ملوث ہے، ٹیم ہم لوگ نے اس کیس کو انویسٹیگیٹ کرنے کی ٹھان لی اور ہمیشہ کی طرح غریب خاندان پر ہونے والے ظلم کی آواز بننے کے لیے جا پہنچی سانگلہ ہل۔ پروگرام ہم لوگ میزبان احمد عمران خان حاضر خدمت ہے۔ میں اس وقت موجود ہوں سانگلہ ہل کے مضافاتی علاقے میں، جہاں پر 22 اپریل 2015 کو اس دروازے سے 3 سال پہلے عبدالحمید نے اپنی بیٹے کی شادی کی اقرا نامی لڑکی سے۔ اقرا جو اس گھر میں آئی، اس گھر میں اس کی ساس کا انتقال شادی سے پہلے ہی ہو چکا تھا، اس لیے اس گھر میں عورت کوئی نہیں تھی۔ اقرا نے اس گھر کے اندر آتے کے ساتھ ہی وہ تمام ذمہ داریاں سنبھال لیں جو کہ ایک عورت یا لڑکی کو گھر میں اٹھانی پڑتی ہیں ہمارے اس سماج میں۔ لیکن 22 اپریل 2015 کو یہ دروازہ کھلا اور زخمی حالت میں، خون میں لت پت کنڈیشن میں اقرا اپنی جان بچانے کے لیے بھاگی، کسی غیر ملکی دشمن سے نہیں، اپنے سسر اور دیور سے، جنہوں نے اقرا کو تشدد کا نشانہ بنایا۔ اقرا جس نے 3 سال اس گھر میں گزارے، جس کی 2 مس کیریجز یہاں پہ ہوئے، ان لوگوں کی وجہ سے اقرا کا شوہر شہباز، جو کہ یہ تمام مظالم اپنی ناک کے نیچے کرتا تھا، اور وہ ظالم سفاک شوہر اپنی بیوی پہ ہونے والے ان مظالم پر خاموش تماشائی بھی بنا رہا۔ یہ بھی کہا جاتا ہے کہ شاید شہباز اس شادی کے لیے رضامند نہیں تھا، جس کی وجہ سے اس کا اپنی بیوی میں کوئی زیادہ انٹرسٹ نہیں تھا۔ یہ ہے وہ جگہ جہاں پہ اقرا اپنے گھر سے نکلی، بھاگتی ہوئی آئی، گلی کے اس موڑ پہ اس کا پیر سلپ ہوا اور وہ گر گئی۔ زمین کے اس حصے کے اوپر جو قیامت صغریٰ 22 اپریل 2015 کو دہرائی گئی، ریپیٹ کی گئی، جس میں ایک معصوم لڑکی کو سرعام قتل کر دیا گیا۔ میری بے بسی کا عالم یہ ہے کہ اس قتل کی چشمدید گواہ ایک معصوم بچی ہے جو کہ اس وقت ہمارے ساتھ موجود ہے۔ مجھے سمجھ نہیں آ رہی اس سے کیا بات کرنی ہے، لیکن کیونکہ یہ ظلم، یہ جرم اتنا بڑا ہے، اس کو انلیش کرنا بڑا ضروری ہے، اس لیے ہم اس سے بات کرتے ہیں۔ بیٹا آپ کا نام کیا ہے؟ عرفہ۔ عرفہ، کیا ہوا تھا اس دن؟ کیا دیکھا؟ ٹائم کیا تھا؟ تمہیں کچھ یاد ہے؟ گھر سے باہر کیا کرنے کے لیے نکلی؟ کا نہیں پتا، جب میں گھر سے آئی ہوں اور اب بھائی نے قتل کیا اور یہاں بیٹھ کے انکل نے ان کے پیٹ پہ بیٹھ کے ان کا گلا کاٹا ہے۔ پیٹ پہ بیٹھ کے آپ نے کو بھاگتے دوڑتے بھی دیکھا، یا جب آپ گلی میں انٹر ہوئی ہو تو یہ سب ہو رہا تھا؟ یہ سب ہو رہا تھا۔ ہو رہا تھا؟ جی۔ آپ کدھر سے آئیں؟ کس ڈائریکشن سے؟ کس طرف سے آ رہی تھی؟ اس طرف سے۔ اس طرف سے آ رہی تھی؟ اس طرف سے، یہاں والی سائڈ سے۔ ٹھیک ہے۔ جب آپ انٹر ہوئی تو اور بھی کچھ لوگ تھے گلی میں جمع تھے، یا صرف وہ جو سپاٹ آپ نے دیکھا، وہ ڈیتھ سین جو دیکھا، صرف وہی تھا؟ نہیں، اور بھی تھے، ایک انکل تھے، امانت انکل تھے، وہ بھی تھے، اور وہ آپ ہی کرا کے جو سے سزار والے ہیں وہ بھی تھے ساتھ میں۔ وہ مارنے کے لیے آ رہے تھے، پھر انہوں نے پکڑ لیا ان کو۔ ناظرین، نیکسٹ ڈور نیبر اقرا کی ہمارے ساتھ موجود ہیں، ان سے بات کرتے ہیں۔ آپ اقرا کے ساتھ رہا؟ ہاں جی، ساتھ رہا کرتے، میری دوست تھی، میرے گھر اس کا آنا جانا کافی تھا۔ آپ کے ساتھ؟ ہاں جی، میرے ساتھ، کیونکہ لین دین جو بھی چیز کا جہیز وغیرہ آیا نہیں تھا 1 سال، تو جو بھی چیز گھر کی استعمال کی تھی تو وہ مجھ سے لے دیتی تھی۔ اس کو نا بلیٹ اتنے مارے اس کے دیور نے اتنے بلیٹ لگے تو آدھی جو صرف یہ نسیں رہ گئی تھی، اتنے ظلم کیے، اتنے کہ شاید اس کا بیان کرنا میرے لیے بہت مشکل ہے۔ اس کا میں اندر کی بات کیا بتاؤں، ان کے ساتھ وہ کہتی تھی ہمارے ساتھ سیٹ ہو، بس یہ دونوں چاہتے تھے، بات یہ ہے، سسر اور دیور چاہتے تھے میرے ساتھ سیٹ ہو بس۔ جب وہ 6 منتھ کی بیٹی تھی اس کی، تو 20واں روزہ تھا، 20واں، تو میں نا پریگننٹ تھی، 6 منتھ تھا بیٹی تھی اس کی، میرے رپورٹیں دکھائی پریگننٹ ہوئی، تو اس کا سسر کہا ہم نے تو اس کا بچہ پیدا نہیں ہونے دینا، تو وہ کہتا ہے لے یہ بچہ کہاں سے آ گیا، یہ ہونا ہی نہیں چاہیے، یہ آپ سوچ لیں کہ یہ ہو ہی نہیں سکتا۔ پھر 6 منتھ دادا کہہ رہا ہے، ہاں جی وہ کہہ رہا ہے، وہ ظالم اور مرد کہتا تھا کہ میں نے یہ بچہ نہیں پیدا ہونے دینا اس کا۔ 3ری دفعہ اس کا بارشن کروا۔ ایک اور صاحب بھی یہاں پہ موجود ہیں جو آئی وٹنس ہیں اس واقعے کے۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ آپ کا نام کیا ہے؟ میرا نام امانت علی ہے۔ 22 تاریخ کو کیا وقوع دیکھا آپ نے؟ میں نے دیکھا ہے جی، میں گھر کے لیے ہانڈی لے کر آیا ہوں، دیکھا ادھر مجمع لگا ہے، رولا پہ رہا ہے، میں آیا، میں کہا کی ہوا ہے، میں دوڑ کے انہوں پھڑے ہے،
ਕੋਈ ਬੱਚਾ ਕੋਈ ਬੰਦਾ ਨੇੜੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਲੱਗ ਰਿਹਾ, ਇੰਨੀ ਕੁ ਛੁਰੀ ਹੁੰਦੇ ਹੱਥੇ 'ਚ। ਮੈਂ ਦੌੜ ਕੇ ਉਹਨੂੰ ਪਿੰਗਰੋ ਦੀ ਲਾਵਾ ਪਾ ਲਿਆ। ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਮੈਂ ਵੇਖਿਆ ਤੇ ਉਹ ਛੜਾ ਕੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਨੱਸ ਕੇ ਉਹ ਬੱਚੀ ਵੱਲ ਜਾਂਦਾ। अब्दुल ਹਮੀਦ ਨੱਸ ਕੇ ਉਸ ਬੱਚੀ ਵੱਲ ਜਾਂਦਾ। ਜਦੋਂ ਮੈਂ ਆਇਆ बेसुध पड़ी हुई थी, ਬੇਸੁੱਧ ਖੂਨ ਵਗ ਰਿਹਾ, ਉਹਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੇ ਛੁਰੀਆਂ ਮਾਰ ਐਡੀ गर्दन काट दी थी उसने। ਕਾਟ ਦਿੱਤੀ ਇੱਥੋਂ ਕਰਤਾ। ਮੈਂ ਫੜ ਲਿਆ ਉਹਨੂੰ, ਕਹਿੰਦਾ ਇਹਨੂੰ ਸਾਹ ਨਾਲ ਲੈਣ ਦੇ ਮੈਨੂੰ ਫੜ। ਮੈਨੂੰ ਛੜਾ ਨੱਸ ਜਾ। ਉਥੋਂ ਨੱਸ ਕੇ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਵੱਲ ਆਇਆ, ਉਹਨੇ 2 ਛੁਰੀਆਂ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਮਾਰੀਆਂ ਨੇ। अब्दुल हमीद ने ਹਾਂ, बेटे को भी छुरियां बेटे मारी, को भी 2 छुरियां मारियां, अशफाक को भी। 2 छुरियां मारियां ਉਹਨੇ। ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ कहाँ मारी, ਮੈਨੂੰ कहाँ मारी? ਇੱਥੇ ਉਹਨੇ ਰੌਲਾ ਪਾਇਆ, ਚਾਚਾ ਮੈਨੂੰ ਫੜ ਲੈ, ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਚੱਲੀ, ਚਾਚਾ ਮੈਨੂੰ ਫੜ ਲੈ, ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਚੱਲੀ। ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਫੜ ਲਿਆ। मैं एक गल होर दसांगी, 1 मिनट ठहरे ना जरा। हाँ बताइए ना। मैं बता रही हूँ कि वो दोनों का झगड़ा इन टाइम रहता। मैं कहने एक दफा पानी के जिससे भी लड़ते थे ना, दोनों लड़ पड़ते थे। वो कहते हम दोनों का किस्सा मैंने मुका देना। वो कहता था कि एक दफ़ा कहने लगी कि वो मुझे बुला रहा है कि बाजी मेरी बात सुनो। कह रहा है घर में कोई नहीं था। उसने कहा कि मेरे कमरे में आके बात सुनो। वो अपने बाप को कहता था ये बखामा नहीं ना, ये इसके साथ हो रहा तो मैं इसके साथ इनका कर लेता। अशफाक कहता हाँ है। जी। तो अब्दुल हमीद ने छुरियां इसलिए मारी बेटे को? नहीं कहता मैंने लड़ाई आपकी झगड़ा ही दोनों मुकाना, ये नहीं ना बात। ਦੋਵਾਂ ਦਾ ਝਗੜਾ दोना झगड़ा मुका दे। ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਦਾ ਝਗੜਾ ਮੁਕਾਣੇ ਦਾ। ਮੈਂ ਮਕਾਨ ਕਿਰਾਏ ਤੇ ਲਿਆ ਸੀ, ਉਦੋਂ ਇਹਨੇ ਬਾਹਾਂ ਤੋੜ ਦਿੱਤੀਆਂ ਸਨ। ਆ ਬਾਹ ਇਹਨੇ ਤੋੜ ਦਿੱਤੀ ਸੀ, ਬਾਹ ਤੋੜ ਇਹਨੇ ਮੇਰੇ ਹੁੰਦੇ ਸੋਟਾ ਮਾਰਿਆ ਸੀ। ਇਹਦੇ ਸੂਸਰ ਨੇ ਸੋਟਾ ਮਾਰਿਆ, ਬਾਹ ਤੋੜ ਦਿੱਤੀ ਸੀ। ਮੈਂ ਬਾਹ ਜੀ ਬਣਾ ऐसे दुनिया में कभी वाकया नहीं ना जैसा इस और इस लड़की के साथ होता रहा है। ਬੱਚੀ नहीं ਵੇਖੀ ਬਾਹਰ। 3-4 सर साल मेरे हो साथ गए वो भी सर नकाब करके मेरे पास मेरे घर आती है। अल्फाज नहीं है मेरे पास। ये कहानी, ये जुल्म इकरा के ऊपर हकीकी जिंदगी में तोड़े जाते रहे हैं, किए जाते रहे हैं। ये कोई फिल्म नहीं है, कोई ड्रामा नहीं है। ये हकीकी किरदार थे जिन्होंने उसकी जिंदगी के आखिरी 3 सालों का सफर हमारे सामने खोला। मेरी रूह कांप गई है उस लड़की के ऊपर होने वाले अमली तौर पे मजालिम की दास्तान सुन। इकरा जो 20 साल की लड़की थी, 3 साल पहले उसकी शादी हुई। उस गरीब की बेटी को बुरी तरह मसल दिया गया, कत्ल कर दिया गया। वो किसी अमीर की बेटी नहीं थी, किसी मिनिस्टर की बेटी नहीं थी, इसलिए शायद ये खबर ज़्यादा ज़बान ज़द आम नहीं हुई। उसके घर वालों के तासुरात, एहसासात और महरूमी किस हद दर्जा अंधेरे में है, ये दिखाने के लिए हम उसके घर पहुंच चुके हैं और उसकी फैमिली के एहसासात आपके सामने रखने जा रहे हैं। फ़कत 18-20 दिन पहले ये 18 से 20 साल की उम्र की लड़की, जिसकी शादी 3 साल पहले हुई थी, अपने प्यारों, अपने माँ बाप और भाइयों के दरमियान थी। इसके भाई ने इसको आखिरी दफ़ा इस घर से जाके उसके घर में छोड़ा और तब तक इनके वहमो गुमान में भी नहीं था कि इनकी अपनी बेटी, अपनी बहन इकरा अब दोबारा इस घर में कभी पलट के नहीं आएगी। उसके घर वालों के एहसासात क्या हैं ये तो हम जानेंगे ही, लेकिन इनकी इस दर्द भरी कहानी के पीछे जो कैफियत, जो एहसास महरूमी, जो एहसास ज़ियां इस ख़ानदान को इस वक्त है, वो पाकिस्तान की आवाम को दिखाना बहुत ज़रूरी है और उसके साथ साथ हमारे हुक्मरानों को भी। जनाब, आपका नाम क्या है? मेरा नाम ही शौकत है। शादी आपने कब की इकरा की? इकरा दी शादी तकरीबन 3-3.5 साल हो गए सन। रिश्ता कैसे हुआ है? मैं अपनी बीवी नूं जिस दिन रिश्ता करन लगे ने तो मैं आख्या कि रिश्ता नहीं करना। इन्हां ने इस मेरी बीवी नूं ऐसा सबक पढ़ाया कि तू ये रिश्ता ना दिया ते अपने घर च फसाद पा दे। आपदा बीबी और शफीक उसकी बीवी जिहड़ी है वो मेरा जड़ा मुजरम है शफाक, जिस मेरी बच्ची को कत्ल किया है ओदी वो फुफी लगती सी। पता नहीं इसको तवीज़ पिया दिया की कीता है। इस आगे मैं उत्थे ही बच्ची की शादी करनी है। साडे घर में बहुत ज़्यादा फसाद बन गया। आपने जब मना किया, वालदा ने कहा मैंने यहीं पे करनी, लड़ाई हुई घर में? हाँ, घर में बड़ी पिटा कुटी पई, बड़ी लड़ाई हुई और मारा पीटा भी। ऐसा क्या कि अगर ये शादी ना इत्थे कीती तो मैं गाड़ी में सिर दे दिया। कि बरात आने तक मैं क्या कि इन्होंने रिश्ता नहीं करना। अखीर मेरे बच्चे आख्या कि हुण साडी मां दी पई है, हुण जिवें भी हो सकता है
ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਿਕਾਹ ਦੇ ਦਿਓ। इकरा वैसे तबीयत की कैसी बच्ची थी? ਇਕਰਾ ਤੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜੋ ਤੁਸੀਂ ਅੱਬੂ ਜੀ ਕਰੋ ਤੇ ਅੰਮੀ ਕਰੇ ਦੀ ਭਾਈ ਕਰਨ ਦੇ, ਮੈਂ ਉਹ ਹੀ ਮਨਜ਼ੂਰ ਕਰਾਂਗੀ, ਮੈਂ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੀ। ਸ਼ਾਦੀ ਹੋ ਗਈ, ਥੋੜੀ ਦੇਰ ਬਾਅਦ ਕੋਈ 4-5 ਮਹੀਨੇ ਲੰਘੇ ਸਹੀ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮਾਰ ਕੁਟਾਈ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈ। वजह क्या थी मार कुटाई की? ਮਾਰ ਕੁਟਾਈ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਦਿਓਰ ਸੀ ਨਾ, ਉਸ ਬੱਚੀ ਦਾ ਦੇਵਰ, ਉਹਨੂੰ ਅੱਛਾ ਨਹੀਂ ਸੀ ਸਮਝਦਾ। ਜੇ ਜਰਾ ਕੋ ਪਾਣੀ ਦਾ ਲੋਟਾ ਡੁੱਲ ਗਿਆ ਵਿਹੜੇ 'ਚ ਤੇ ਤਾਂ ਵੀ ਉਹਨੇ ਮਾਰ ਕੁਟਾਈ ਪੀਟਣਾ ਕੁੱਟਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿਆ। ਸਹੁਰੇ ਨੇ ਵੀ ਜੇ ਘਿਓ ਮਾਸਾ ਚਮਚੀ ਵਿੱਚ ਵੱਜ ਪੈ ਗਿਆ ਵਿਆ ਤੇ ਹਾਂਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਤਾਂ ਵੀ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਉਹਨੇ ਮਾਰਨਾ ਪੀਟਣਾ ਸ਼ੁਰੂ कर दिया। जब वो रिश्ता लेके आए तो पेरेंट्स के माँ बाप के तौर पे आप वाले साहब व वालदा, आपने कुछ तफ्तीश वगैरह कुछ पुछ परतीत की? ਉਦੋਂ ਆਂਦੀ ਸੀ ਮੈਂ ਪਲਾਟ ਨਾਵੇਂ ਲਵਾ ਦਾਂਗੀ, ਮੈਂ ਜ਼ੇਵਰ ਨਾਵੇਂ ਲਵਾ ਦਾਂਗੀ, ਮੈਂ ਸਭ ਕੁਝ ਕਰ ਦਾਂਗੀ। ਬੜੇ ਭਲੇ ਮਾਨਸ ਨੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹਨੇ ਡੋਬ ਛੜਿਆ, ਮੈਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸੁਰਤ ਹੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਤੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕਰ ਛੜਿਆ ਤੇ ਆਪਦਾ ਬੀਬੀ ਤੇ ਉਹਦੀ ਮਾਂ ਨੇ ਜੈਨ ਬੀਬੀ ਨੇ ਲੈ ਕਰ ਲਿਆ ਵੇ। आपका नाम क्या? ਨਾਜ਼ੀਆ परवीन। ये जब लड़ाई झगड़ा इकरा की शादी के ऊपर हो रहा था, आपको पता था ये सारा? ਜੇ ਬਤਾਤੀ ਥੀ ਹਰ ਵਾਰ, ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਆ ਕੇ ਦੱਸਦੀ ਸੀ ਤੇ ਮੈਂ ਨਹੀਂ ਸੀ ਸ਼ਾਇਦ ਹੁਣ ਹੀ ਸ਼ਬਾਜ਼ ਠੀਕ ਹੋ ਜੇ, ਸ਼ਾਇਦ ਹੁਣ ਹੀ ਸ਼ਬਾਜ਼ ਦਾ ਰਵੱਈਆ ਠੀਕ ਹੋ ਜੇ, ਪਰ ਸ਼ਬਾਜ਼ ਦਾ ਰਵੱਈਆ ਨਹੀਂ ਠੀਕ ਹੋਇਆ। ਅਸੀਂ ਇਹ ਵੇਖਦੇ ਰਹੇ ਕਿ ਸ਼ਾਇਦ ਸ਼ਬਾਜ਼ ਠੀਕ, ਮੈਨੂੰ ਦੱਸਦੀ ਰਹੀ ਹੈ, ਮੈਂ ਵੀ ਰੋਂਦੀ। कहती क्या थी वो, बताती क्या थी कि शबाज डिमांड क्या करता है, कहता क्या? ਸ਼ਬਾਜ਼ ਡਿਮਾਂਡ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਦਾ ਨਾਲ ਕਰਦਾ। ਉਹਦਾ ਸੁਸਰ, ਉਹਦਾ ਵੱਡਾ ਜੋਗਾ ਜਿਹੜਾ ਦਿਓਰ ਸੀ, ਉਹ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਨੂੰ ਖਲੋਣ ਦਿੰਦਾ। ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਤੋਂ ਹੀ ਉਹ ਨਹੀਂ ਸੀ ਖਲੋਣ ਦਿੰਦਾ। ਉਲਟੇ ਪੁਲਟੇ ਦੇ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀ, ਰੋਟੀਆਂ ਪਕਾਉਂਦੀਆਂ ਸੀ, ਉਹਦੇ 'ਚ ਪਾਣੀ ਸੁੱਟ ਦੇਣਾ ਜਾਂ ਥੁੱਕ ਦੇਣਾ। देवर शादीशुदा था? ਗੈਰ ਸ਼ਾਦੀशुदा ਸੀ। ਦੇਵਰ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕਰਦਾ ਸੀ। ਬਸ ਉਹ ਆਂਦਾ ਸੀ, ਉਹਦਾ ਬੰਦਾ ਆਂਦਾ ਸੀ ਕਿ ਅਗਰ ਤੂੰ ਮੇਰੇ ਭਰਾ ਤੇ ਪਿਓ ਦੀ ਗੱਲ ਮੰਨ ਲੇਂਗੀ ਤੇ ਇਸ ਘਰ 'ਚ ਰਹਿਣਾ, ਅਗਰ ਨਹੀਂ ਮੰਨ। सास थी? ਸਾਸ ਮਰ ਗਈ ਸੀ। अपनी बहू को, बहू जो बेटियों जैसी होती है, उसको क्यों कत्ल कर दिया? तो मैं क्या जे इन्होंने भी ਇਹਦਾ ਹੀ ਕੰਮ ਕਰ ਦੇਣਾ ਵਿੱਚ। कुछ ऐसे किरदार होते हैं जो साइकोपैथ होते हैं। हुआ क्या, खबर आप तक क्या पहुंची कि इकरा के साथ हुआ क्या उस दिन? ਮੇਰੇ ਨਾਲ ਭਾਵੇਂ ਨਾ ਜੁਮੇ ਵਾਲੇ ਦਿਨ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤਵਾਰ ਵਾਲੇ ਦਿਨ, ਹਫਤੇ ਵਾਲੇ ਦਿਨ ਨਹੀਂ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ, ਤਵਾਰ ਵਾਲੇ ਦਿਨ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ। ਇਹੀ ਟਾਈਮ ਹੈ ਤੇ ਫੋਨ ਆ ਗਿਆ ਤੇ ਮੈਂ ਨਾ ਉੱਠ ਕੇ ਆਨੀ ਆ, ਫੋਨ ਆਉਂਦਿਆ ਭੱਜ ਕੇ ਮੇਰਾ ਵੀ ਮੁੰਡਾ ਲਿਆਇਆ, ਕਹਿੰਦਾ ਅੰਮੀ ਆਂਟੀ ਦਾ ਫੋਨ ਹੈ। ਮੈਂ ਸੁਣਿਆ ਤੇ ਆਂਦੀ ਅੰਮੀ ਕੀ ਬਾਜੀ ਕਰਨ ਦੀ? ਮੈਂ ਕਿਹਾ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਨ ਦੀ। ਆਂਦੀ ਬਾਜੀ ਟਿੰਡੀਆਂ ਲਈਆਂ ਨੇ ਤੇ ਅੱਬੂ ਇੰਨਾ ਮੈਨੂੰ ਪਰੇਸ਼ਾਨ ਕਰਦਾ, ਆਂਦਾ 10 ਰੁਪਏ ਤੋਂ ਗੁਜ਼ਾਰਾ ਕਰ, ਤੂੰ 35 ਰੁਪਈਆਂ ਦੀ ਕਾਹ ਤੋਂ ਗੁਜ਼ਾਰਾ ਕਰਦਾ? ਮੈਂ ਰੋਣ ਲੱਗ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਅੱਜ ਕਿਹੜਾ ਜ਼ਮਾਨਾ ਪੈਂਦੀਆਂ 10 ਰੁਪਈਆਂ ਵਿੱਚ ਗੁਜ਼ਾਰਾ ਕਰ, 100-150 ਰੁਪਈਆ ਹਾਂਡੀ 'ਚ ਲੱਗ ਜਾਂਦਾ। ਆਂਦੀ ਅੱਬੂ ਇੰਝ ਗਾਲਾਂ ਕਰਦਾ ਤੇ ਜਿਹੜਾ ਸ਼ਫਾਕੂ ਵੇ ਉਹ ਐਵੇਂ ਜਿਹੜੀਆਂ ਗੰਦੀਆਂ ਗਾਲਾਂ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਅੱਛਾ ਤੂੰ ਨਾ ਅੰਮੀ ਕਿਹਾ ਨਾ ਗੱਲ ਕਰ। ਉਹਨੇ ਮੇਰੇ ਵੱਲ ਫੋਨ ਬੰਦ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸਣਾ, ਇਹ ਅੱਗੋਂ ਦੂਸਰੇ ਦਿਨ ਹੀ ਚਲੇ ਗਏ ਨੇ। ਛੋਟੀ ਮੋਟੀ ਲੜਾਈ ਹੋਈ, ਉਹਦਾ ਜੇਠ ਵੀ ਆਇਆ ਵੇ, ਉਹਦੀ ਫੁੱਫੀ ਸੱਸ ਦਾ ਮੁੰਡਾ ਵੀ ਹੈ ਨਾਲ ਇਹਦਾ ਜੇਠ ਦਿਓਰ ਸਾਰੇ ਨੇ। ਮੇਰਾ ਵੀਰ ਭਰਜਾਈ ਮੇਰੀ ਪੁੱਪੋ ਲੈਣ ਗਏ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿੱਤਾ। ਪੀਰ ਵਾਲੇ ਦਿਨ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੋਂ ਬੈਠੀ ਨੂੰ 3 ਵਾਰੀ ਇਹਨਾਂ ਧਰੂ ਲਿਆ ਕਿ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦੇਣਾ। ਅਸੀਂ ਮੁਤਮਿਨ ਹੋ ਕੇ ਆ ਗਏ ਕਿ ਚਲੋ ਕੋਨੀ ਗਾਲੇ ਨਾ। ਮੰਗਲ ਵਾਲਾ ਦਿਨ ਕੱਢ ਕੇ ਤੇ ਬੁੱਧ ਵਾਲੇ ਦਿਨ ਮੇਰੀ ਭੈਣ ਨੂੰ ਇੰਨਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰੇ, ਇੰਨਾ ਕਿ ਮਾਰੇ ਕਿ ਮੇਰੀ ਭੈਣ ਨੇ ਕਿਸੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਗੱਲ ਕੀਤੀ। ਅੱਗੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰੋਜ਼ਾਨਾ ਕਦੀ ਉਹਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਉਹਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੀਤੀ ਹੈ। 3 ਦਿਨ ਹੋਏ ਸੀ ਮੈਂ ਰੋਜ਼ਾਨਾ ਨਹੀਂ ਸੀ ਮੇਰੀ ਭੈਣ ਫੋਨ ਕਰੂ, ਪਰ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਉਹਨੇ ਕੋਈ। ਉਹਨਾਂ ਜ਼ਲੀਲਾਂ ਨੇ ਇੰਨਾ ਕੁ ਮਾਰਿਆ ਮੇਰੀ ਭੈਣ ਨੂੰ, ਸਰੇਆਮ ਛੁਰੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਉਹਦਾ ਗਰਦਨ ਕੱਢ ਦਿੱਤੀ। ਇਹ ਜਜ਼ੀਦੀਆਂ ਨੇ ਉਹ ਭੈਣ ਮੇਰੀ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ੁਲਮ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਲੋਕਾਂ ਵੇਖੋ ਇੰਨਾ ਜ਼ੁਲਮ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਦਰਗਾਹ ਹੋ ਕੇ ਮੇਰੀ ਭੈਣ ਨੂੰ ਬਚਾਇਆ ਨਹੀਂ। ਅਸੀਂ ਸ਼ਬਾਜ਼ ਸ਼ਰੀਫ ਤੇ ਨਵਾਜ਼ ਸ਼ਰੀਫ ਦੇ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਮਿਹਨਤ ਕਰਨੇ ਕਿ ਸਾਡੇ ਗਰੀਬਾਂ ਨੂੰ ਇਨਸਾਫ ਚਾਹੀਦਾ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੀ ਭੈਣ ਨੂੰ ਤੇ ਛੁਰੀਆਂ ਚਲਾਈਆਂ ਨੇ, ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਆਪਣੀਆਂ ਘਰਾਨਾਂ ਨੂੰ ਤੇ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਦੇਖਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ। ਇਹਦੇ ਭਰਾ ਸ਼ਫਾਕੂ ਨੂੰ ਤੇ ਇਹਦੇ ਸਹੁਰੇ ਅਬਦੁਲ ਹਮੀਦ ਨੂੰ ਅਸੀਂ ਰੋ ਰੋ ਕੇ ਆਲੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਕੇ ਮਿਹਨਤ ਕਰਨੇ ਕਿ ਸਾਨੂੰ ਇਨਸਾਫ ਚਾਹੀਦਾ। ਮੇਰਾ ਬੁੱਢਾ ਪਿਓ ਮਾਂ ਭਾਈ ਸਾਰੇ ਉਦੋਂ ਦੇ ਰੋ ਰਹੇ ਸਾਡੀ ਭੈਣ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਆਈ, ਪਰ ਸਾਡੀ ਭੈਣ ਦੀ ਕਬਰ ਠੰਡੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਮੇਰੇ ਵੀਰੋ ਭਰਾਵਾ ਸਾਨੂੰ ਇਨਸਾਫ ਚਾਹੀਦਾ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੇਰੀ ਭੈਣ ਨੂੰ ਕਤਲ ਕੀਤਾ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਸਜ਼ਾਏ ਮੌਤ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਅੱਜ ਸਾਡੇ ਨਾਲ ਇੰਜ ਕੀਤਾ ਨੇ, ਕੱਲ ਕਿਸੇ ਦੀ ਹੋਰ ਜ਼ਮੀਨ ਨਾਲ ਵੀ ਕਰਨ ਦੇ। 2015 ग्लोबल विलेज इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी का दौर, अगर कोई खबर किसी दुनिया के कोने में स्पार्क करती है, जन्म लेती है, तो उसी लम्हे
ہم دنیا کے کسی کونے میں بیٹھ کے اس کو دیکھ سکتے ہیں, اس کے لائیو مناظر دیکھ سکتے ہیں. نہیں دیکھ سکتے تو ہمارے حکمران اس بہن کا دکھ نہیں دیکھ سکتے جو کہ اپنی بہن کی بری طرح بربریت کے ساتھ قتل کے اوپر سراپا احتجاج ہے, صف ماتم بچھا کے بیٹھی ہوئی ہے. اقرا کے بھائی بھی یہاں پہ موجود ہیں, ان سے بھی بات کرتے ہیں. ایک بھائی کی حیثیت سے آپ نے کس طرح سے ان سارے مسائل کو حل کرنے کی کوشش کی؟ شہباز کو آپ نے سمجھانے کی کوشش کی, اس کے باپ سے آپ نے بات کی, عورتوں کا تو معاملہ ایک طرف ہو گیا نا, آپ نے کیا ایک بھائی کی حیثیت سے کردار ادا کیا؟ میری بہن نے مجھے بتایا کہ شفاق مجھے تنگ کرتا ہے. میں نے اس کے یور شہباز سے بات کی کہ یار اگر اتنا تنگ کرنا ہے تو تم نے ایسے کرو, ہماری بہن کو نا تم ڈیورس دے دو, ہمیں یہ روزانہ کی تکلیف نہ دیا کرو. کہتا ہے یار میری ماں نہیں ہے, صرف اقرا ہے, ان کو کھانا پکا کے دینے کے لیے میں کن کے ساتھ علیحدہ ہو جاؤں. میں نے اسے بہت سمجھایا کہ یار تم اپنا گھر جو ہے نا وہ بساؤ, سیدھا کرو. یہ نہیں مانتا, اس کو سمجھاؤ. لیکن شہباز جو ہے وہ پھر اقرا کو اس بات پہ ڈانٹتا تھا کہ تم نے اپنے بھائی کو کیوں بتایا. اور میری بہن کو انہوں نے گھر سے نکال دیا تھا, میں نے ادھر رکھ لیا. میں نے کہا کہ میں نے جانے ہی نہیں دینا. میں نے اسے منع کیا, میں نے کہا نہیں جانا اب. میں نے کہا اب کبھی بھی نہیں ادھر جانا ہم نے. لیکن اس کا بھائی بلال جو ہے فوجی, اس نے آیا ادھر آ کے میرے والد کے پاؤں میں گر کے کہتا ہے مجھے دے دو. میرے گھر میں کھانا نہیں پکتا, میرا بھائی باپ بھوکا رہتا. میں نے انہیں کہا کہ نہیں بھوکے رہتے, ہماری بہن کو ادھر آپ تکلیفیں دیتے ہیں. کہتا ہے نہیں تکلیفیں دیتے, جیسے میری بیٹی ہے یہ بھی بیٹی ہے میری. میں نے کہا نہیں ہم نے بھیجنا ہی نہیں. اس نے کہا نہیں آپ کو اللہ کے رسول کا واسطہ ہے, آپ کو قرآن پاک کا واسطہ ہے, میرے ساتھ بھیج دیں, میں ذمہ دار ہوں اس کا کہ آئندہ اس کے ساتھ میرا بھائی کچھ نہیں کرے گا. اس کا کوئی فائدہ نہیں ہوا. اس کا کوئی فائدہ نہیں ہوا. سوموار والے دن مجھے پتا چلا کہ اقرا کے ساتھ اس کے دیور کا جھگڑا ہوا ہے. میں نے بلال کو کال کی ہے, اس کے جیٹھ کو. میں نے کہا کہ تم تو کہتے تھے, میں اپنے چھوٹے بھائی کو سمجھا کے آیا ہوں کہ میں اب آئندہ اس کے ساتھ ایسا سلوک نہ کرنا. تو آگے سے وہ بلال کہتا ہے یہ میرے گھر کا مسئلہ ہے, میں آیا ہوں, میں حل کر لیتا ہوں. صرف سوموار کا دن گزرا ہے اور وہ خود ان کو سمجھا کے گیا ہے, پورا ملوث ہے. وہ خود سمجھا کے گیا ہے کہ اس کو آپ قتل کر دیں, اگلے دن میں جاب پہ چلا جاؤں گا تو آپ پیچھے سے اس کو قتل کر دیں. جہیز کیا دیا آپ نے, اور انہوں نے کیا ڈیمانڈ, کو خاص ڈیمانڈ کی تھی کہ آپ نے اپنی خوشی سے دے دیا؟ اپنی خوشی سے دیا. میں 1 سال جہیز, 1 سال تو کو مہینے, تقریباً 1 سال سوا سال بعد میں جہیز بھیجا ہے. میرا ایمان نہیں سی مانتا کہ میری بیٹی کو اچھا سلوک کریں گے. اور انہوں نے جہیز نہ بچہ میرے امی تنگ کیتا. وہ جڑا بلال ہے فوجی, وہ آیا کرے گا جی اپنی بیٹی کو جہیز جڑا دے دیو. اساں انہاں نوں بلا کے جہیز دے دیتا. جہیز دین تو بعد 15-20 دن, 1 مہینہ بعد پھر انہوں نے مار کٹائی اس بیٹی نے میری نہ کیتی. اقرا تلخ زبانی تو نہیں کرتی تھی ان کے ساتھ؟ اقرا جڑی سی او انہاں کے جی ابو جی پا جی, مطلب جی تو سوا نہیں سی کوندی انہاں نوں. ناظرین, جو گفتگو ہم نے اقرا کی فیملی کے ساتھ کی اس کے نتیجے میں 3-4 ایلیمنٹ سامنے آئے ہیں. نمبر 1 جہالت جو کہ انسان کا سب سے بڑا دشمن ہے, وہ ایلیمنٹ ہے اس کہانی کے اندر. سیکنڈلی, جب بھی آپ ہیرارکی کو چیلنج کرتے ہیں تب نظام تہو بالا ہو جاتا ہے, وہ گھر ہو, ملک ہو, ادارہ ہو یا کوئی دفتر. اقرا کے والد نے کہا شادی نہیں کرنی, اقرا کی والدہ نے کہا شادی کرنی, اور اس کے اوپر گھر میں ایک ریفٹ جنریٹ ہوئی. الٹیمیٹلی فتح اقرا کی والدہ کی ہوئی, لیکن یہ شادی جس نتیجے پہ ختم ہوئی وہ نتیجہ بہت بھیانک ہے. عینی شاہدین اور متاثرہ خاندان سے بات کرنے کے بعد اس کیس میں اب تک کی پیش رفت اور مزید حقائق جاننے کے لیے ٹیم ہم لوگ جا پہنچی اس کیس کے متعلقہ ایس پی انویسٹیگیشن کے دفتر. مانا والا میں دل دہلا دینے والی اس کہانی کی اصل حقیقت کیا تھی, یہ موقف ہمیں بہترین جو جامع حقائق ہیں وہ مل سکتے ہیں پولیس سے. اور پولیس کا موقف لینے کے لیے ہم آئے ہیں شیخو پورہ کے ایس پی انویسٹیگیشن رانا ممتاز کے پاس. اس کیس کے اندر اب تک کی تفتیش میں کیا چیز سامنے آئی ہے جس کی وجہ سے عبدالحمید اس حد درجہ غلیظ انسان بن گیا کہ اس نے اپنی بہو کو قتل کیا, پھر اپنے بیٹے کو بھی چھریاں ماری؟ اس میں جو تفتیش میں جو باتیں سامنے آئی ہیں اس میں
जो मकतूला है इकरा, उसका ताल्लुक मुलज़म इशफाक के साथ डेवलप हुआ है, फिजिकल रिलेशन। और दूसरा एक और जो है सामने आया है, उसमें मुलज़म अब्दुल हमीद जो इनका वालिद था इशफाक का, उसका भी नाजायज़ ताल्लुक डेवलप हुआ है अपनी बहू के साथ। और ये कितना अरसा पहले हुआ? ये काफ़ी अरसा पहले की कहानी है, ठीक, जो कि अभी मंजर आम पर इस सूरत में आई है। अशफाक जिसको उसके बाप ने छुरियां मार के जख्मी किया, वो इस वक्त कहाँ पे है? जी अभी ये जो इशफाक मुलज़म है, ये इसका पता चला है कि लाहौर में है अपने भाई बिलाल के पास, और इंशाल्लाह इसको हम जल्द। इसका भाई बिलाल क्या करता है? बिलाल जो है वो आर्मी में है, अभी आईओ का राब्ता वहाँ पे हुआ है, इंशाल्लाह ये एक आध दिन में ये पेश है। राना साहब, मैं समझ नहीं पा रहा कि मानावाला में ये वक़ुआ हुआ, बिलाल अशफाक को उसके बाप ने यहाँ पे ज़ख्मी किया, फिर पर्चा हो गया, वो कैसे चला गया पुलिस के होते हुए, पुलिस की मौजूदगी में शहर से बाहर? पुलिस की मौजूदगी में तो ये नहीं गया, ये इससे पहले ही चूँकि बाप बेटे में ये मामला हुआ था, तो ये मौके का फ़ायदा उठाते हुए वहाँ से निकल गया। अच्छा, हमें मकतूला के वरसा ने ये बताया है कि बिलाल का कोई सीनियर इस केस में इन्फ्लुएंस भी कर रहा है, पुलिस को भी इस हवाले से कुछ इन्फ्लुएंस हुआ है, किया गया? डेफिनेटली, चूँकि बिलाल एक दिफाई इदारे का मेंबर है, तो किसी उसके सीनियर अफसर ने ज़रूर रब्ता किया है। तो आपने अपने मातहत को क्या हिदायत क्या जारी की है, इस तरह से इन्फ्लुएंस ले सकते हैं क्या वो? तफ्तीश इंशाल्लाह मेरिट पे होगी, और जो भी इसमें मुलज़म साबित हुआ वो गुनहगार होके ज़रूर चलाना होगा। हमारी पुलिस यूजुअली गिरफ्तार कर लेती है लोगों को, लेकिन गिरफ्तारी कागज़ों में नहीं डाली जाती। देर से गिरफ्तारी डालने की क्या वजह होती है? एक्चुअली हम ये चाह रहे होते हैं कि कोई ऐसा बंदा ऐसे संगीन जुर्म में गिरफ्तार होके सलाखों के पीछे न चला जाए। जो असल मुलज़म है वही गिरफ्तार होके, ताकि उसको जो है वो सज़ा हो सके और कैफरे किरदार तक पहुँचाया जाए। अपनी बहू जो बेटियों जैसी होती है, उसको क्यों कत्ल कर दिया? तो मैं क्या जी इन्होंने ਇਹਦਾ ਹੀ ਕੰਮ ਕਰ ਦੇਣਾ ਵਿੱਚ। कुछ ऐसे किरदार होते हैं जो साइकोपैथ होते हैं। सांगला के मज़ाफ़ात में मानावाला, और हम अब हैं मौजूद थाना मानावाला में, जहां पे अब्दुल हमीद और उसका बेटा गिरफ्तार हैं। उनसे आपकी भी बातचीत करवाते हैं। इंसान जो मज़दूद मलाइक है, कभी कभी ऐसी कैफियत में भी आता है कि गलीज से गलीज जानवर और घटिया से घटिया, गंदी से गंदी रूह भी उसके आगे शर्मा जाती है। ऐसे ही जानवर का रूप धारा अब्दुल हमीद ने। 22 अप्रैल को अब्दुल हमीद यहाँ पे खड़ा है, और इकरा का शौहर भी यहाँ पे मौजूद है, शहबाज। उससे पहले बात करते हैं। शहबाज, क्यों तुम्हारे बाप ने तुम्हारी बीवी को कत्ल किया? सर मुझे नहीं पता, मैं लाहौर था, मैं लाहौर ड्यूटी करता हूँ। मैं उस दिन लाहौर था। लाहौर क्या ड्यूटी करते हो? सर वो मोटर एम्ब्रॉयडरी करता हूँ, एम्ब्रॉयडरी मशीन चलाता हूँ। शहबाज, तुम शादी के लिए राजी क्यों नहीं थे? मेरी और उसकी एज में बहुत फ़र्क था। कितना फ़र्क था? मेरी उम्र 27 साल थी और उसकी उम्र 15 साल भी नहीं मुकम्मल नहीं थी। 15 साल से कम उम्र थी उसकी जब शादी हुई है। तो इस वजह से तुम राजी नहीं थे? मैं राजी नहीं था। राजी क्यों हो गए? बस घर में वालदा नहीं थी, तो घर में कोई औरत नहीं थी खाना पकाने के लिए, घर को संभालने के लिए। तो वालिद साहब ने कहा तो मैंने जी हाँ कर। क्या घर के मामला खराबी कहाँ पे आई थी कि तुम्हारा बाप इस हद दर्जा जानवर बन गया? सर जो मेरी बीवी थी वो नाफरमान थी, बात नहीं मानती थी। अच्छा। छोटी छोटी बातों पर झगड़ा करती थी और बहुत गंदी गंदी गालियाँ निकालती थी। अच्छा, गालियाँ भी? हाँ जी, अक्सर झगड़ा होता था। 2-3 बार मैंने तलाक देना चाही, लेकिन मेरे ससुराल वालों ने तलाक मंजूर नहीं की। तुमने तलाक कैसे रिटर्न दी, लिख के दी? जी लिख कर दी।
एक बार लिख कर दी तो उन्होंने कंप्रोमाइज़ करा दिया, सुलह करा दी और कहते रहे कि ज़िंदगी 4 दिन जिंदगी है तो इसको गुजारो, कोई बात नहीं। ठीक है, वो नाफरमान थी जी, बात नहीं मानती। तुम्हारे साथ भी उसका ये रवैया? जी, शादी के ठीक 1 हफ्ते बाद उन्होंने मुझसे झगड़ा किया और मेरे चेहरे पर उन्होंने थप्पड़ मारे, उन्होंने, मेरी बीवी ने। ठीक है, 1 हफ्ता बाद। ठीक है, तो औलाद 3 सालों में औलाद हुई नहीं? हुई, एक बार बेटा हुआ, एक बार बेटी हुई। वो पैदा होकर फौत हो गए दोनों। पैदा होकर? जी। या पैदा होने से पहले ही फौत हो गए? पैदा होकर फौत हो गए, हॉस्पिटल में फौत हो गए। हॉस्पिटल में फौत? जी। तुम्हारी बीवी उस वक्त जब तुम्हारी औलाद का इंतकाल हुआ कितने महीने की प्रेग्नेंट थी? 8 माह की। 8 माह? जी। 8 माह या 6 माह? 8 माह। और वो मिसकैरेज क्यों हुआ था? वो उसका बच्चा ज़ाया क्यों? वो बीमार थी, उसके पेट में एक मसला था। तो ये इतनी बेगैरती किस तरह से एक गैरतमंद शौहर दिखा सकता है कि उसकी वो 2 हफ्ते के लिए उधर रहता है, अपनी बीवी को छोड़ता है खिदमत के लिए अपने बाप और अपने भाई की, वो खिदमत करती भी है लेकिन उसके बावजूद उसको मार भी पड़ती है और बिल आखिर मार 3 सालों में इतनी पड़ गई कि अल्टीमेटली 3 साल बाद उसकी शहरक काट दी गई चौक चौराहे में ले जाके। सर उसे हमने क्या मारा, वो हमें मारती थी छोटी छोटी बातों पे, कभी कोई चीज़ तोड़ फोड़ करती थी, उसका ये रवैया। 3 साल जिस लड़की के साथ रहा है वो जिंदा नहीं है और उसको गली में जानवरों की तरह, कुर्बानी के जानवर की तरह लिटा के गला काटा गया। गैरतमंद शौहर, तुझे कोई दुख है उसके ऊपर? सर दुख है, वो घर पे उसके छुरी घर पे लगी थी, वो डॉक्टर के पास जा रही थी, रास्ते में गिर गई, डॉक्टर के पास जा रही थी इसलिए बाजार में गिर गई। अब्दुल हमीद, तुमने क्यों अपनी बहू जो बेटियों जैसी होती है उसको क्यों कत्ल कर दिया? बस जी किस वजह से? कि जिद करती सी, गाली निकालती सी, मुझे पैसे मांगती सी खर्च लिए, पैसे मांगती थी? मैं जिथे नहीं, पैसे नहीं मांगने चाहिए। पैसे देते थे, मैं उसे खर्चा देता था कि मैं खर्चा अपनी मर्जी ना करा कि तू की लागना ऐस झगड़ा थे। तुम्हारे घर में कोई और औरत भी थी जो निजाम चलाती थी? नहीं, जब शादी हुई तो मैं ही तुम 3 मर्द थे घर में? मैं ही चलाता था जी। तुम 3 मर्द थे? जी, हाँ जी। और वो आ गई? ठीक है, मुझे समझ नहीं आ रही कि तुम इंसान हो कि जानवर हो। जिद की सजा तुमने ये दी कि चौक चौराहे में जिस बच्ची ने तुम्हें देखा कत्ल करते हुए, कत्ल मेरे को वो घर ही हुई है, वो जिस बच्ची ने तुम्हें कत्ल करते हुए गला काटते हुए देखा वो 1 हफ्ता बीमार रही। नहीं देखो, जो तुसी कह रहे गला मेरे को जो कुछ भी है गलती वजह जो घरे ही कटिया गया सी, घरे गला लगा, बुर्जी खान दे कोल सी छुरी, एक तो छुरी लग गई मेरे को, झूठ नहीं मारना मैं। तुम्हें तुम्हारी बीवी ने कभी बताया कि ये तुम्हारा बाप उसके ऊपर डोरे डालता था? नहीं जी, ऐसी कोई बात नहीं थी, मेरे वाल साहब उसको अपनी बेटी समझते थे। तुम उसे अपनी बेटी समझते थे? तियां जैसी चीज जी, बेटी। हाँ, बेटी। अगर बेटियों जैसी तो ये हाल करते हैं बेटी का? बस जो कुछ हो गया जी। तुम्हारी अपनी को बेटी थी? हाँ जी, 3 बेटियां। 3 बेटियां? तुम्हारी बेटी को उनका दामाद इस तरह से काट दे तो क्या तू इतना ही मुतमईन होगा? तेरी शक्ल के ऊपर इतना ही इत्मीनान होगा? नहीं। बेशरम इंसान। नहीं। 3 बेटियों का गला काट दे, अगर तीनों में से किसी एक का उनका ससुर उनका गला काट दे, तुम क्या करोगे? मैं भी ऐसा रोमा पिटांगा जी, चकलावांगा। तुम्हें शर्मिंदगी है जो तुमने हरकत की है? बहुत शर्मिंदगी है। उसकी सजा तुम्हें क्या मिलनी चाहिए? जो भी हुक्म में मनने को तैयार है। अच्छा, हाँ। चलो वो तो सजा तुम्हें अल्लाह के अदालत में इंशाल्लाह ज़रूर मिलेगी एक दिन। इकरा का गला काटा गली में, जब वो गिर गई ज़ख्मी हालत में गिरी, तुमने लेट के उसके पेट के ऊपर बैठ के गला काट दिया, फिर तुम अपने बेटे को छुरी क्यों मारी तुमने? वो भी सता रहा सी जी खर्चे तो 5 साल तो मजदूरी नहीं सी कर रहा ते वो भी नहीं चेत करता, तो मैं क्या जी इन्होंने भी ਇਹਦਾ ਹੀ ਕੰਮ कर देना पीछे। तुमने इकरा को जब वो हामला थी तो उसके पेट में मुक्के लाते क्यों मारी? ना जी, कभी हाथ नहीं सिलाया। हाथ नहीं लाया? कभी हाथ नहीं सिलाया। पहले दिन छुरी लगी मेरे को हाथ तक। इस मेरा टॉलरेट करना जो है ना, वैसे बुराई अच्छाई इंसान के मुकद्दर में जो इंसान खुद बनाता है, लेकिन इस शख्स को बर्दाश्त करना खुदा की कसम नामुमकिन है। हाथ इसने कभी नहीं लगाया, इसने हाथ लगाया तो उस बेचारी को मार दिया, कत्ल कर दिया। 3 साल में मैं कभी कोई गल नहीं की, ਧੀਆਂ ਨੂੰ ਸਮਝਦਾ ਰਿਹਾ, जिस तरह कहती रही मानता रहा, खर्चा लिया के देता रहा। अशफाक जो तुम्हारा दूसरा बेटा है, हाँ जी, उसका और इकरा का क्या कोई चक्कर था जिसकी वजह से? नहीं जी, नहीं, वो घर से भी गवाही देंगे नहीं चक्कर है ऐसा।
क्यों मारा तुमने? तुम पागल हो, तुम नफसियाती मरीज हो, दिमाग खराब है तुम्हारा। वो ते जेड़े ते घर दे ने ना वो भी नहीं। मुझे बताओ, तुम पागल हो? नहीं पागल उस टाइम हो गया, अगे तो नहीं था पागल। ये शख्स अब्दुल हमीद जिसने कुछ दिन पहले अपनी 20 साला बहू को सरेआम मोहल्ले में कत्ल कर दिया, इसकी वजह इसको समझ नहीं है। इसको भी नहीं पता इसने क्यों कत्ल किया। वजह बड़ी साफ और सिंपल सी है कि वो नासूर जो कि सोसाइटी को अपनी लपेट में ले रहा है और उसकी बदकारी की इब्तदा जो है वो हमारी स्टेट के लेवल से हो रही है, वो नासूर अब इस जैसे इंसानों के दिमाग के अंदर हमारे घरों में प्रिवेल कर गया है। इस नासूर का इलाज हुकूमत ने तो करना ही करना है, आपने और मैंने, हम लोगों ने खुद भी करना। एक उम्र रसीदा सुसर इस दर्जा सफाक कातिल क्यों बन गया, इसके पीछे क्या वजह है, जानने के लिए टीम हम लोग ने राब्ता किया माहिर नफ्सियात डॉक्टर खालिद जमील अख्तर से। डॉक्टर साहब, अब्दुल हमीद जो कि एक सुसर था, 6 बच्चों का बाप था, अभी भी जिंदा है, किस तरह से एक इंसान, एक बुजुर्ग इंसान जो कि दादा नाना बन चुका है और जिसकी उम्र अब उस फेज में जहाँ पे वो सिर्फ शफकतें बांटे अपनी औलाद में, वो किस तरह से इतना ज़्यादा सफाक, संगदिल, हीनियस और दरिंदा हो सकता है? बदकिस्मती से हमारी माशरे के अंदर कुछ ऐसे किरदार होते हैं जो साइकोपैथ होते हैं, क्योंकि जो लोग नॉर्मल से हट के जब कोई इस किस्म का फेल करते हैं तो वो नॉर्मेलिटी में नहीं आता, वो पैथोलॉजी में आ जाता है। तो ये साइकोपैथ लोग होते हैं, मैनिक लोग होते हैं। मैनिक लोग वो होते हैं कि जो एक्सट्रीम पे पहुंच के अपने जज्बात का रद्द-ए-अमल करते हैं। वो उस वक्त ना मज़हब को देख रहे होते हैं, ना उस वक्त वो अपने जो सोसाइटी की नॉर्म्स होते हैं उसको देख रहे होते हैं, बल्कि उनमें एक शैतानियत होती है। और ये सिर्फ इस किस्म के ताल्लुकात में नहीं होती, बल्कि वो ये सफाकी ये किसी भी हवाले से देखने में आ सकती है। तो आई थिंक ही इज वन ऑफ देम। ये शख्स अपनी औलाद को पैदा नहीं होने दे रहा। जब उसकी बहू प्रेग्नेंट होती है वो उसको टॉर्चर करके किसी ना किसी तरीके से मिसकैरेज अकर करवाता है। ये रवैया इतना हीनियस क्यों हुआ? देखिए, इसमें 2 चीज़ें बड़ी अहम हैं। एक तो आपकी जो इनिशियल परवरिश होती है कि आप किस माहौल में परवान चढ़े, आपके माँ बाप ने कौन सी अक़दार आपको सौंपी, आपकी ट्रेनिंग कैसे हुई। तो जो तो मुतवाज़िन घरों में और एहसन तरीके से जिनकी परवरिश होती है, उनके अंदर इस किस्म के थॉट्स, इस किस्म के ख्यालात, रवैये नहीं होते। इस पर्टिकुलर केस के अंदर भी अगर आप देखें तो ये जो शख्स हैं, इनकी आम जिंदगी भी इतनी स्मूथ नहीं गुजरी, और जिस तरीके से उन्होंने अपनी ख्वाहिश का इजहार किया, ये मैं समझता हूँ ना दीनी एतबार से ना इखलाकी एतबार से इसको आप नॉर्मेलिटी के पहरे में ला ही नहीं सकते। ये प्योरली एक जुनूनी अमल था, जुनूनी अमल है। इस जुनूनी स्टेट ऑफ माइंड को जो किसी के भी सर के ऊपर कभी भी सवार हो सकती है, हम इंडिविजुअली एज इंडिविजुअल हम लोग कैसे रोक सकते हैं, और स्टेट इसके अंदर क्या रिस्पॉन्सिबिलिटी अदा कर सकती है? देखिए, इसको रोकने का पहला तो सबसे जो अहम तरीका है वो ये है कि हमें मजहब से दूरी नहीं होनी चाहिए। तो जब आप अपने घर का माहौल ऐसा रखते हैं, उसके अंदर ये सो कॉल्ड दिखावा और वो नहीं होता, एक्सपोज फैक्टर नहीं होता, तो उससे ये होता है कि बहुत सी कबातों से आप बच जाते हैं। डॉक्टर साहब, आपका बहुत शुक्रिया, आपने अपने कीमती वक्त से टाइम दिया। कभी तीनों हजार गुफ्तगू आपने मुलाहिजा की, और डॉक्टर साहब से होने वाली गुफ्तगू के बाद अगर मैं ये कहूँ कि गाफिल रहे दी से अगर मदरसा जन है इश्क व मोहब्बत के लिए, इल्म हुनर मौत, तो गलत नहीं होगा। अगर हमें अपना आने वाला मुआशरा मजबूत, सेहतमंद, तंदुरुस्त और तवाना बनाना है, तो हमें आज की बच्ची यानी कल की माँ को दीन के करीब भी रखना होगा और तालीम के जेवर से उसे आरास्ता भी करना होगा। यही है हमारा वाहिद हल जो इस तरह की जहनी व जिस्मानी बीमारियों से, जिनसी बीमारियों से हमें बचा सकता है। मेज़बान अहमद इमरान खान को हम लोग की पूरी टीम के साथ इजाज़त दीजिए। अल्लाह ने के बाद।